प्यारा ॿारो, असांजे सिंधी सीरीज़ में 12वीं किताब जो अॼोको असांजो सबक़ आहे सबक़ नाउं। अचो त सिखूं। सीन ज़बर स, बे ज़बर ब, काफ पेश को सबक, नून अलिफ ना, हमज़वा नून पेश ऊ, ना ऊ। छा आवाज़ ठहंदो? ना ऊ। नून अलिफ ना, हमज़वा नून पेश ऊ, ना ऊ। हाणे घे वा घो, डे वा डो, घोड़ो। घे वा घो, डे वा डो, घोड़ो। हे ये जेर ही, हमदो पेश ऊ, हे ये जेर ही, हमजो पेश ऊ, ही ऊ। घे वा घो, डे वा डो, घोड़ो। अलिफ मद आ, हे ये हे, आहे। घोड़ो, हियू, घोड़ो आहे। चे वा चो, लाम वा लो, चोलो। हे ये जेर ही, हमजो पेश ऊ, ही ऊ। चे वा चो, लाम वा लो, चोलो। अलिफ मद आ, हे ये हे, आहे। चोलो हियू, चोलो आहे। काफ वा को, काफ वा को, को। हे ये जेर ही, हमजो पेश ऊ, ही ऊ। काफ वा को, काफ वा को। अलिफ मंद आ, हे ये हे, आहे। काफा को, को। हियू, को आहे। चे वा चो, टे ये जेर टी, चोटी। क्या आदा? चे वा चो, टे ये जेर टी, चोटी। घे ये घे, टे वा टो, घेटो। घे अलिफ घा, टे वा टो, घाटो। घे अलिफ घा, टे वा टो, घाटो। पे अलिफ पा, डे वा डो, पाड़ो। पे अलिफ पा, डे वा डो, पाड़ो। घे ये घे, टे वा टो, घेटो। डे जेर ड, सिन पे सो, डिसो। घेटो, डिसो। घे वा घो, डे वा डो, घोड़ो। डे वा डो, डये डे, डे वा डो, डये डे, डे ये डे। डे वा डो, डे ये डे, डोड़े। थे वा थो, डोड़े
थो, घोड़ो डोड़े थो, घेटो ॾिसो घोड़ो डोड़े थो। पहिला वारो इहो हुयो असांजो सबक 9 ॿारहं सीरीज़ मां। दीवा क्लास खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो, शेयर कयो। तव्हांजी महिरबानी।